कीअं आहियो में त बिल्कुलु ठीकु ठाक हूंदो। जी हाँ दोस्तों, डॉक्टर हमदर्द जावर इंतहाई असांजे ज़िले सांगड़ जो ख़ूबसूरत शाइर आहे। अॼु ॿुधूं था उनजी शाइरी, तव्हां दोस्तनि जो नाम कयूं था, उमेद है तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी। जी हमदर्द भाई, महिरबानी वफ़ा सुमरुल्ला हुती जो तव्हां पंहिंजे स्टूडियो में असांखे घुरायो ऐं असां खां शाइरी पुछी तव्हांखे हिकिड़ो गज़ल ॿुधायूं था जी जेको अच्छा। तव्हांखे वणंदो आहे। जी जी गज़ल अर्ज़ आहे, बदन तुंहिंजो नदी जहिड़ो चवे दिलि थी तरह तह में। वाह वाह। बदन तुंहिंजो नदी जहिड़ो चवे दिलि थी तरह तह में, पुसाए पाण खे ॿीहर वरी हर हर वरां तह में। बदन तुंहिंजो नदी जहिड़ो चवे दिलि थी तरह तह में। बदन तुंहिंजो उमासी में ॿरे ॾीओ परे खां पियो, पतंग थी पाण खे साड़ियां ॿरी बर बर ॿरां तह में। बदन तुंहिंजो नदी जहिड़ो चवे दिलि थी तरह तह में। वाह वाह अवां जी लोड सां दिलड़ियूं लुॾनि थियूं आशिकनि जूं हिते। वाह वाह। अवां जी लोड सां दिलड़ियूं लुॾनि थियूं आशिकनि जूं हिते। अवां में पाण खे अर्पे हयाती भर ठरां तह में। अवां जी मुर्क सां माणियां सवें उमिरियूं पिरी पल में। अवां जी मुर्क सां माणियां सवें उमिरियूं पिरी पल में। अवां जे मुंहुं परे फेरियो लॻे छोरी झुरां तह में। बदन तुंहिंजो नदी जहिड़ो चवे दिलि थी तरह तह में। हिते हमदर्द खे ज़ाहिर अवां जे इश्क कयो आहे। हिते हमदर्द खे ज़ाहिर अवां जे इश्क कयो आहे। अवां जे नींहं में निर्मल पयो जीअं मरां तह में। बदन तुंहिंजो नदी जहिड़ो चवे दिलि थी तरह तह में, पुसाए पाण खे ॿीहर वरी हर हर वरां तह में।